पी जब जहाँ मिली जुदाई सुनाए भाई प्रीत के नाही दवाई सुनाए भाई प्रीत के नाही दवाई सुनाए। अरे हो फेकनवा का हो? हाँ लागत तब आप फेकने हाँ तो बियाह के बाद पहली बार घर से बाहर हाँ तो भैया एको मेरा एक पीस बिया जैसे जमाल पर चढ़वे कि ना पूरा शोर मची गए। हाँ तो भैया माल एक पीस पहले बा लंगूर के हाथ में अंगूर भेटल बा। ए फेकन अरे सुनो भाई एक मिनट। रावण जब सीता हार गईले पुत्र मोह काहे बचकत बड़ा हो? राती के ढेर उला पाती खेल बड़ा का? अरे ना हो गले नहीं खेतवा में ना गोड़े मुचुक गए यार। का फेकन भाई मेरा मानते कि ना चोड़ी पर तेल लगावते कि ना? क्या बात करते रे भाई? सेवा कुमार देखा तो नहीं के गोरा गुल बड़ा देखत नहीं खा पुआ नियन फाट गल बड़े। बाकी एगो तो बात बा भौजी के पूरा गांव भर सोर बा कोथी के रे? शुगर आई के। अरे भाई उ लायक बाड़ी तुमकर शोर बाटे गांव भर। अरे उ तो उनका बड़प्पन बा जिनके नहीं लड़का से बियाह कइली है नहीं तो चाह देले रहती तो उनका के 76 गो लड़का मिल रहता सब। अरे भाई लड़की जात के सब न देखे के पड़ेला। हाँ भाई कोनो न कोनो मजबूरी होई। अरे ज्यादा फेकन भाई बियाह होइला के बाद सब ठीक हो जाला इतना का सोचे के बा जा राज करो। तिरिया प्रेम में बन बन भटकत तिरिया प्रेम में बन बन भटकत रोवत फिरे रघुराई सुनाए भाई प्रीत के आ गई निका जी खाना लेके आई ना मन नहीं करत तो चाय बना दी। ना अभी ना। का भइल बा कोनो बात बा का काहे उदासन बानी? कोनो बात नहीं कहो तबीयत ठीक नहीं के का? तबीयत ठीक बैठे। अच्छा ये बताई दान दहेज में कोनो कमी भइल बा? ये कैसन बात करता तू हो? ये बात तेरा दिमाग में आई ना कैसे? देखो हम इतना छोट मानसिकता का आदमी ना है ठीक ना। एक बात याद रखियो आज के बाद से ना अपना दिमाग में इस बात को बोले के रोक करियो। तो आखिर भइल का बा? रउआ इतना उदास काहे बानी? एक बात पूछी तो उससे। अरे ये कौन बात भइल? अब हमरा से कुछ पूछे से पहले रउआ हमरा से आदेश ले। तू खुश तो बारू ना हमारा से? ये कौन बात भइल जी? अब हम रउआ से खुश ना रहम तब केकरा से खुश रहम? बाकी हम तोहरा लायक नहीं थी। अब ये रउआ से के कह दिहल? तू इतना सुंदर बारू तू जकरा से चाहतू ना ओकरा से तोहर बियाह हो जाई। बाकी तू हमरा के पसंद कइलू कोनो मजबूरी तो ना रहे हो। ब्याह मजबूरी के ना प्रेम के बंधन होला और रौरा के तो हमार बाबूजी पसंद केले बड़न तो का हम उनकरो मान सम्मान ना रखते? अच्छा एकरा मतलब कि तू अपने बाबूजी के चलते हमको पसंद कर ले बाड़ू। जी जन्म देले बा ओकरा खातिर पूरा जीवन भी समर्पित कर दिया ना तो कम पड़ जाए। वैसे भी ये तो एगो छोटी चुकी इच्छा मात्र बा। जाना तनी पिता अपने संतान के सुख खातिर ना जवन सबसे अच्छा होखेला उहे चुनेला। ये तो अपना मन के मनावे वाली बात हो गई। बिल्कुल ना ये मन के मनावे वाला बात ना हो। एगो स्त्री खातिर ओकर सिंदूर ओकर पूरा संसार होखेला। और वैसे भी बियाह एगो कागज पर लिखल समझौता ना हो बल्कि 7 जन्म के संबंध है। सुंदरता सुंदरता के का बा ई त आज बा काल नहीं के। वैसे भी जब बुढ़ापा आई ना
तो सबसे पहले इहे साथ छोड़ के भागी। और मन के उहे सुंदर लागेला जेकरा से प्रेम होखेला। और हमार मन में रउरा खातिर अगाध प्रेम बा।